मैं लुथार कुजूर, कुंवारमुंडा, सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट से कहत हूँ। आज के पाठ में जाकर पहले चालू परमेश्वर के शरण में आओ और छोटा सा प्रार्थना करो। हे महान सर्ववासी दीन दयालु प्रेमी पिता, रौरे के धन्यवाद देविला इस सुंदर समय, सुजोग और जीवन लगिन कि प्रभु तो हमरे के सप्ताह भर भला चंगा रखते हुए प्रभु इस पवित्र दिन में ले पहुंचाए कि हमरे तोर स्तुति में धन प्रशंसा करने करे सुजोग और मौका पाली। से प्रभु रौरे के धन्यवाद देविला। प्रभु, एखन जे कोनो हमरे पढ़ाब, लिखब, सुनब, उमे तोर आशीष और अगुवाई चाहिला। प्रभु, तोर पवित्र आत्मा के द्वारा हमरे सबके मदद कर कि प्रभु इकर गहरी बात और जे इच्छा तोर आहे हमरे के बताए के चाहिए, ओके सही ढंग से समझे के पड़ब और ओकर अनुसार चले कर बोले के बड़ा बन सकब और तोर आवाज तक अपने के शुद्ध और साफ रखे वाला हो सके और दूसरा के भी बताए के वाला बन सकेला। ये छोटा सा प्रार्थना के तोर बेटा यीशु मसीह के पराक्रम नाम से मांगिला, सुन और ग्रहण कर, आमीन। मैं इस तिमाही के दूसरा सबात पाठ के अध्ययन और सुनने के लगिन सब छोटे बड़े के प्यार भरी मसीही नमस्कार सहित स्वागत करोना। पिता परमेश्वर के लाखों धन्यवाद की ई नया साल के दूसरा सबात में ले पहुंचाते हुए हमरे के शुभ के भला चंगा रही हैं। सेकर से पिता परमेश्वर के जुग जुग महिमा हो। चलो, आज के पाठ इब्रानियों में संदेश में जाप स्वर्गीय बाप हमरे के का सिखाए चाहे ना। आज के याद बचन है के इब्रानियों के किताब 8:1 और बचन हमें कहेला, एखान जे बात मन के मोय कहत हूँ, उकर में सबसे बड़का बात ई है के कि हमार ऐसन महायाजक हैं जे स्वर्ग में महामहिम के सिंहासन के दहिने जाए बैठ हैं। पौलुस इब्रानी मन के उमनक कठिन समय में उमनक विश्वास के मजबूत करे में सहायता देवे के लगिन पत्थर लिखे ना। पौलुस उमन के और हमें हूँ कहन कि परमेश्वर अपन करार के पूरा करवाएं और जल्दी हमें यीशु अपन घर ले जबाएं। एखन यीशु हमार लगिन स्वर्ग में काम करत हैं और परमेश्वर के आशीष देवत हैं। सेकर से हमरे के विश्वास में मजबूत और दृढ़ रहे के चाहिए। चलू, रेबर के पाठ में जब जेकर शीर्षक है कि यीशु हमार राजा। यीशु हमार राजा है कहें। इब्रानियों 1:5 से 14 में सबसे महत्वपूर्ण बात है कि हमरे देखिला, हमार आदि माता पिता के पाप लगिन ये दुनिया भयानक हाथ से और यीशु मसीह से निकल गेलक और शैतान के अधिकार में आए गेलक, जैसन बचन यूहन्ना रचित सुसमाचार 12:31, 14:30, 16:11 में हमें बतायला। मगर जब यीशु ये धरती में अलाए, शैतान बैरी के क्रूस में हराए दिलाए और वो आदमी मनक न्याय संगत आत्मिक राजा हो गेले, जे मन उके अपन उद्धारकर्ता स्वीकार करे ना। इके कुलुसी 2:13 से 15 में देखिला। यीशु हमार कैसन राजा है कैं, इके इब्रानी 1:4 से 14, 5 से 14 में हमें बतायला। चलो देखा, पहला, परमेश्वर यीशु के अपन राजकीय बेटा के हिसाब में ग्रहण कराए ना, इब्रानी 1:5। दूसरा पॉइंट, परमेश्वर अपन बेटा के स्वर्गदूत मन संगे भेंट करवाए ना और उमन बेटा के आराधना करे ना, इब्रानी 1:6। परमेश्वर पिता घोषणा करें कि उकर बेटा सब समय लगिन राजा होवाए, इब्रानी 1:8 से 12 में पविला। तीसरा, परमेश्वर अपन बेटा के अपन दहिना में बैठाए ना और सब कोनो के। ऊपरे अधिकारी बनाए देवाए ना। इब्रानी 1:13 से 14 में पाविला। नया नियम में हो हमरे देखे कि परमेश्वर दाऊद से करार, अपन प्रतिज्ञा के पूरा कराए ना। दूसरा शमूएल 7:8 से 16 और लुका के किताब 1:30 से 33 में भी के देखिला। यीशु के जन्म दाऊद के घराना में होलक। सेकर से यीशु के दाऊद के बेटा के हिसाब से जानल और कहल जात रहे, जब वो ई धरती में मनुष्य के रूप में रहे। यीशु के यहूदी मनक राजा कहे कारण से उके मार दियल गेलक। पीटर और पौलुस प्रचार करले कि यीशु मृत्यु से जीव उठले। देखे लगी जे करार परमेश्वर दाऊद से करार कर रहे, पूरा कराए ना। प्रेरित 2:22 से 36 और 13 के 22 से 37 में हूँ के देखिला। जो ना हो प्रकाशित वाक्य 5:5 में कहला कि यीशु यहूदा परिवार के सिंह है। यीशु अपन आदमी मन के विश्राम बटे ले जाए ना, जे परमेश्वर ठेन उमन लगिन आहे। राजा के रूप में यीशु शैतान से हमर दिल लगिन युद्ध लड़त हैं, जे उकर से ई दुनिया के अधिकार के चौराए ले रहे। यीशु स्वर्ग और पृथ्वी के न्याय संगत राजा हेकाय। का रौरे मन यीशु के अपन राजा स्वीकार करब? तो सोमवार के पाठ में जब जेकर शीर्षक है कि यीशु हमर सहायक हेकाय। पुराना नियम हमें भविष्य के राजा के बारे बहुत ही आनंद के बात बतायल कि दाऊद के वंश में अबाए और अपन आदिमन के सहायता करे परमेश्वर के पासे जबाए। इस बात के हमरे निर्गमन 4:22 और 23, व्यवस्था विवरण 12:8 से 10, 12 के 13 से 14 संगे दूसरा शमूएल 7:12 से 14, 7:9 से 11 और भजन संहिता 132:1 से 5 और 11 से 14 में तुलना करब तो देखाब कि दाऊद के भविष्य बेटा सब करार के पूरा कराए ना। जे लेखेन एक परमेश्वर इसराइली मन के अपन बेटा हिसाब से ग्रहण कराए ना। दूसरा, इसराइली मन के उमनक शत्रु से युद्ध से भी आराम देवे करार कराए ना। तीसरा, एक ऐसन जगह चुनबो जोन ठिन मोर आदमी मोर आराधना लगिन गोटे घर बनाबे। परमेश्वर दाऊद के बेटा के अपन बेटा हिसाब से ग्रहण कराए ना। परमेश्वर इसराइली मन संगे करल करार के दाऊद के बेटा लगिन करल करार से पूरा कराए ना। दाऊद के बेटा इसराइली मन लगिन परमेश्वर के पासे जई और यहूदी मनक सहायक होई। अपन आदि मनक सहायता लगी परमेश्वर से अर्जी करबाएं। एक सहायक परमेश्वर और उकर आदि मनक बीच समझौता के एक बहुत बड़का भाग है। परमेश्वर और आदमी मन के भीतरे एक गहरी मित्रता के संभव बनाए ना। इसराइली मन के उकर आशीष और सुरक्षा के पावे के लगिन परमेश्वर के आज्ञा के माने चाहिए। इके यहोशू 7:1 से 13 में देखिला। दाऊद के भविष्य बेटा केर आज्ञाकारिता के कारण से प्रतिज्ञा करल आशीष इसराइली मन के मिली। यीशु हमार मददगार हेकाय और हमार लागिन परमेश्वर ठिन जाए ना। परमेश्वर यीशु के चुनलाय, जे हमरे के प्रतिज्ञा कराल शुभ आशीष के देवाए ना। यीशु ही हमार एकमात्र आशा हेकाय, जेकर से हमरे बचाए जाए सकीला। मंगल के पाठ में जब जेकर शीर्षक है कि यीशु हमार लगिन लड़े ना। इब्रानियों के किताब। 2:14 से 16 में देखायल कि यीशु ही इसराइली मन का राजा है कहें। मगर तो इसराइली मान भूल जाएन कि परमेश्वर ही उ मनक राजा है कहें। सेकर से उमान 1 शमूएल 8:19 से 20 के अनुसार एक मानव राजा चाहे ना, जे उ मनक न्यायाधीश और युद्ध के नेता हो बाद में। लेकिन परमेश्वर यीशु के अपन आदमी मनक अगुआ बनाए देलें। हमार राजा के हिसाब से यीशु हमरे के दुश्मन के विरुद्ध ले जाए ना। यीशु हमार चैंपियन है काय और हमार लगिन लड़े ना, कहे कि हमरे कमजोर है की। यीशु हमार लगिन शैतान से लड़े ना और उके हराए ना क्रूस में। यीशु हमें पाप से हूँ मुक्ति देवाना। हमरे जीवन भर मोरेक से डराइला, मगर यीशु अपन मृत्यु से हमार मोरेक वाला डर से मुक्ति देवायना। जैसे यीशु हमार लगिन लड़े ना, ई हमें दाऊद और गोलियत के बीच के लड़ाई के याद रखे के लिए सहायता करेला। गोलियत के हराए के दाऊद अपन आदि मनक आदमी मन के गुलामी से बचाना और इसराइल लगिन एक चैंपियन के रूप में काम करेना। उ मन के सहायक बन जाए। परमेश्वर हमार लगिन शैतान से अपने आमने सामने लड़ी। यशायाहू हमें यह वचन के कहे ना। यशायाह 49 के 25 में देखिला, जे तोर संगे लड़ी, मैं उकर संगे लड़बू और मैं तोर बेटा मन के बचाबू। शैतान से लड़े के में हो सकेला कि हमरे अकेला अनुभव कर सकीला, मगर इफिसी 6 के 10 से 18 में वचन हमें कहेल कि हमार संगे चैंपियन परमेश्वर हैं। लड़ाई में वो आगे आगे जाए ना और हमरे उकर सेना है की। हमरे के लड़ाई में जाए के लगिन युद्ध के पहिराव पहने के होई। मसीह के हिसाब से हमरे के परमेश्वर से युद्ध के पहिराव पहने के चाहिए। हमरे के हमार चैंपियन यीशु के पीछे खड़ा होई के मिल के लड़ाई लड़े आहे। युद्ध के पहिराव परमेश्वर लगिन आज्ञाकारी होए में सहायता करेला। का हमरे परमेश्वर लगिन आज्ञाकारी हो तो थोड़ा सा चिंता करा। बुधवार के पाठ में जब यीशु हमार महायाजक या धार्मिक अगुआ, इब्रानी 5:1 से 4 देखायल कि यीशु हमार महायाजक या धार्मिक अगुआ हेकान। यीशु के जन्म से पहले ही परमेश्वर दाऊद के प्रतिज्ञा दे रहे हैं, उकर परिवार से एक बेटा के तौर से यीशु के जन्म हुई। के हमरे भजन संहिता 110 के 4 और इब्रानियों के किताब 5 के 5 और 6 में देखिला। प्रभु प्रतिज्ञा कर रहे हैं और अपन मान के नी बदल हैं। रौरे एक धार्मिक अगुआ है कि शोभ खान लगिन, जैसन मलकीसदक रहें। जजक के काम का मन है के सके हमरे व्यवस्था विवरण 1:1 से 9, 10 के 8 से 11, मलाकी 2 के 7, गिनती 6:22 से 26 और इब्रानियों के किताब 5:1 से 4 में विस्तार से पाविला। एक जजक सहायक हेकाएं, जे आदमी मनक सहायता लगी परमेश्वर ठिन जात रहें। जजक मन आदमी मन के ईश्वर के अच्छा दोस्त बने और उके ठीक ढंग से समझे में मदद करायना कि ईश्वर उमन ठिन ले। का उम्मीद करेना। जजक जानेन कि कैसन उपहार देवल से परमेश्वर के ग्रहण करी। अपन आदमी मन के क्षमा करी और उमन के शुद्ध करी। यहूदी जजक आदमी मन से परमेश्वर लगिन उपहार देवत रहे। जजक मन आज्ञा के जानत रहे और आदमी मन के परमेश्वर के व्यवस्था के हूँ सिखालें, कहे कि परमेश्वर उमन के जिम्मा दे रहे। जजक मन आदमी मन के देखालें कि परमेश्वर के व्यवस्था के हिसाब से कैसे जियक होई। जजक मन आदमी मन के ये हूँ देखाए में सहायता करलाए कि परमेश्वर उमन के परवाह करे ना और उमन के सबसे अच्छा काहे के चाहे ना। पहला पतरास 2:9 में वचन हमें दिखाए, मसीही राजकीय जजक सहित एक पवित्र राज हूँ है। जजक मन जे लेखे काम करलाए, ओहे लेखे हमरे के हूँ राजकीय जजक के रूप में कर सकीला। आज हमरे बिना डर से विश्वास से प्रार्थना में परमेश्वर पासे आए सकीला। इब्रानी 4:14-16 में और इब्रानी 10:19-23 में देखिला। परमेश्वर हमें एक बड़का काम लगिन जिम्मेदार बना है कि ई धरती में आदमी मन के बचाए के लगिन परमेश्वर संगे काम करे होई। परमेश्वर के इच्छा कि हमरे आदमी मन के उकर व्यवस्था के सिखाए और समझाए आहे। परमेश्वर ये हूँ चाहेन कि हमरे उकर लगिन स्तुति और अच्छा काम के चढ़ावा लानाब। विचार: हमरे राजकीय जजक के हिसाब से सच्चाई से ये काम करे के लगिन इच्छुक आहे कि नहीं, सोचा। गुरुवार के पाठ में जब शीर्षक है के यीशु और नई वाचा। इब्रानियों के किताब 8 से 12 में हमरे के उ काम के देखाए जे के यीशु नया समझौता के हिसाब से हमार लगिन कराए ना। परमेश्वर हमें यीशु के भविष्य काम के देखाए के लगिन पुराना समझौता करलाइन। पुराना समझौता एक सुंदर योजना रहे, मगर कुछ यहूदी इके गलत समझलाइन। उमन पुराना वाचा से देखल बाइबल सच के स्वीकार नहीं करलाइन। सेकर से यीशु जे हमार महायाजक उमन के आशीष देवे चाहत रहे, चूक गेलाइन। इके इब्रानी 8:8 से 12 वचन कहेला, जब यीशु हमार महायाजक होलाए तो हमरे के परमेश्वर ठिन जायक लगिन नया उपाय बना लाए। यह नया तरीका के नई वाचा नाम दियल जा है। नया वाचा उ काम करे जे के पुराना वाचा नी कर सकलक। नया वाचा हमरे के सब कोनो देवेला जे के परमेश्वर करार कर रहे। एक महायाजक जे परमेश्वर हेकाय, केवल ओहे हमरे के उ चीज दे सके, कहे कि उ सिद्ध और सब दिन लगिन जीवित हेकाय। महायाजक के हिसाब से यीशु हमें परमेश्वर के व्यवस्था के बताए ना। हमार दिल और दिमाग में वो अपन नियम के रखे ना। यीशु परमेश्वर के अपन लहू के ऊपर देवाए ना, जे हमें परमेश्वर से क्षमा लानेला। यीशु हमें पाप से शुद्ध करेना, जे हमार जीवन के बदलाए देवेला। वो हमार जिद्दी दिल के बदल के एक कोमल हृदय देवे, जे उकर आज्ञा के पालन करी। इके यहेजकेल 36:26 में हमरे पाविला। यीशु। वकाई हमरे के शुभ तरफ से नया बनायना और अद्भुत ढंग से हूँ आशीष बरसायना। दूसरा कुरुंथी 5:17 में इके देखिला। उ खुद हमरे के परमेश्वर संगे मिले के लगिन मदद करेना। पृथ्वी के मंदिर हमें उकर काम के देखायल, जेके यीशु स्वर्ग में हमार लगिन करलाए करायना। जानवर मनक ऊपर क्रूस में यीशु के मृत्यु के देखायला। पृथ्वी के मंदिर में जजक मनक करल काम भविष्य में यीशु के काम के दर्शायला। इस शोभ काम देखायल कि यीशु के मृत्यु कैसे इंसान के बचायला। मनवा मन लगी क्रूस में यीशु के जब मृत्यु होला, तो ई जानवर मनक भेंट के जरूरत और नी रहलक। इब्रानियों के किताब हमरे के बहुत ही बाइबल के सच्चाई के दिखाएला, जे सच्चाई हमरे के आशा में भर देवेला। सवाल ही के आज के, का हमरे यीशु ठिन जाब? तो सुने के लगिन धन्यवाद। परमेश्वर सब के आशीषित करो। तथास्तु। चलो, छोटा सा प्रार्थना करब। महान दीन दयालु प्रेमी प्रभु, रौरे के धन्यवाद देविला कि आज इतने तोर बेटे बेटी मन के प्रभु इस सबात में लल ले और तेरे अनमोल बचान के सुने के लगिन प्रभु सुजोग और मौका दिले। हे पिता, विशेष प्रार्थना करीला, सब जितना भाई बहन उपस्थित हैं, सब कर मन और दिल के प्रभु पवित्र आत्मा से भर दे कि प्रभु जे कोनो वचन सुन लें, ओके अपन दिल में रखते हुए दूसरा के भी बताए के वाला बन सकवे और तोर इच्छा और योजना काहे के हर दिन हर पल तोर सीधे मार्ग में चल पाए और तोर आवत तक अपने के शुद्ध और साफ रखे वाला बन सकबाए और एक दिन तोर महामहिमा राज के भागीदार भी बन सके। प्रभु, तो है हमार आशा और भरोसा है कि इस छोटे से आशीष के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, ग्रहणीय हो तो तोर महिमा राज में स्वीकार कर। आमीन।